लक्ष्मी वेंकटेश्वर स्वामी अर्चना पूजनं च करिष्ये शान्ताकारं भुजगशयनं मुक्तनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमानेनं योगिध्यानगम्यं वन्दे विष्णुं सर्वलोकैकनाथं लक्ष्मी वेंकटेश्वर स्वामी अर्चना पूजनं च करिष्ये शान्ताकारं भुजगशयनं मुक्तनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमानेनं योगिध्यानगम्यं वन्दे विष्णुं सर्वलोकैकनाथं लक्ष्मी वेंकटेश्वर स्वामी अर्चना पूजनं च करिष्ये शान्ताकारं भुजगशयनं मुक्तनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमानेनं योगिध्यानगम्यं वन्दे विष्णुं सर्वलोकैकनाथं लक्ष्मी वेंकटेश्वर स्वामी अर्चना पूजनं च करिष्ये शान्ताकारं भुजगशयनं मुक्तनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमानेनं योगिध्यानगम्यं वन्दे विष्णुं सर्वलोकैकनाथं लक्ष्मी वेंकटेश्वर स्वामी अर्चना पूजनं च करिष्ये शान्ताकारं भुजगशयनं मुक्तनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमानेनं योगिध्यानगम्यं वन्दे विष्णुं सर्वलोकैकनाथं लक्ष्मी वेंकटेश्वर स्वामी अर्चना पूजनं च करिष्ये शान्ताकारं भुजगशयनं मुक्तनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमानेनं योगिध्यानगम्यं वन्दे विष्णुं सर्वलोकैकनाथं. Thanks for watching. Like, share and subscribe.